सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बातचीत से न निकलल किसान आंदोलन के हल, अब 9 दिसंबर के फिर से होए वार्ता। दूसरा दने देश भर के विपक्षी दल कैलन कल धरना प्रदर्शन। नया संसद भवन के आधारशिला 10 दिसंबर के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रखतन। नया संसद भवन 64,500 वर्ग मीटर में बनावल जाए, जेकर लागत 971 करोड़ रुपया होय। भारत में कोरोना मरीज के संख्या 96,30,893 तक पहुंच गया। अबले 1,40,040 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 90,85,514 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 2,38,541 तक पहुंच गया। अबले 1,292 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 2,31,866 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। कोरोना वैक्सीन लेवे के बावजूद हरियाणा के स्वास्थ्य मंत्री अनिल विज कोरोना पॉजिटिव पावल गलन। थकल हारल उपेंद्र कुशवाहा नीतीश के शरण में आ गलन। रालोसपा के हो सका है जल्दी जदयू में विलय। पटना में धुंध के चलते दर्जन भर विमान लेट लतीफ उड़ल। अब सभे स्कूल के दीवार पर अंकित करल जाए शिक्षक सभे के तस्वीर। शिक्षा विभाग के प्रधान सचिव जारी कैल का ऐसा आदेश। बिहार पुलिस अवर सेवा और बिहार न्यायिक सेवा के प्रतियोगिता परीक्षा आज। राज्य भर के डॉक्टर 11 दिसंबर के 12 घंटा के हड़ताल पर रहतन। उ लोग ई बात से खफा है कि सरकार आयुर्वेदिक डॉक्टर सभे के सर्जरी के अनुमति काहे देलक। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 6,65,26,547 तक पहुंच गया। अबले 15,29,295 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 4,60,22,351 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। थाईलैंड के राष्ट्रीय दिवस पर बोधि वृक्ष के नीचे बौद्ध भिक्षुक सभे बोध गया में कल का विशेष पूजा। अमेरिकी राष्ट्रपति बाइडेन और उपराष्ट्रपति हैरिस 20 जनवरी 2021 के लेतन शपथ ग्रहण। डोनाल्ड ट्रंप के भतीजी लगौलक है आरोप कि ओकर चाचा क्रूर और विश्वासघाती है, उनखरा व्हाइट हाउस छोड़ते जेहल भेज देवे के चाहिए। नेपाल में राजतंत्र के मांग फिर से जोड़ पकड़ रहा है। 2008 में राजतंत्र नेपाल से खत्म होके लोकतंत्र आग लगा। गया जी में सगर हो रहा है बाइक के चोरी, पुलिस हो रहलन है नाकाम, ऐसन में गाड़ी मालिक हो जाथन सावधान। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में आयोजित कर गए काव्य संध्या 343, जेकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन संयुक्त मंत्री संजीव कुमार कैलका। और अब कुछ खेल के समाचार। भारत ऑस्ट्रेलिया के बीच दोसर का T20 match आज। एकरा से पहले भारत एगो 20 मैच जीत चुकल है। वेस्ट इंडीज के खिलाफ न्यूजीलैंड पारी से जीत हासिल कर सका है। इंडियन सुपर लीग मुकाबला में कल ईस्ट बंगाल कोलकाता के नॉर्थ ईस्ट यूनाइटेड 2-0 से हरा देलक। ईस्ट बंगाल के ई तेसर हार है। जहां तक मौसम के विभाग मौसम के सूचना है, सगर धुंध छा रहा है, ठंड बढ़ रहा है। धुंध के बाद फिर ठंड बढ़ सका है। पहाड़ी इलाका में बर्फबारी भी हो रहा है। ऐसा में ठंडा से बच के रहते, साथे साथे कोरोना से बच के रहते, मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। शादी ब्याह के टाइम है, सोशल डिस्टेंसिंग के खास ध्यान रखते। और चली चली अपने सभी के एक बार फिर से भूलेटन काका के राम राम।